प्लाक्षेर्करूपमयी प्लाक्षेर्करूपमयी शाल्मल इन्दुरूपं शाल्मल इन्दुरूपं द्वीपे भजन्ती द्वीपे भजन्ती कुशनामणिवन्निरूपं कुशनामणिवन्निरूपं क्रौञ्चेऽम्भुरूपमथ क्रौञ्चेऽम्भुरूपमथ वायुमयञ्च शाके वायुमयञ्च शाके त्वां ब्रह्मरूपमयी त्वां ब्रह्मरूपमयी पुष्कर नाम्नि लोकाः पुष्कर नाम्नि लोकाः. Now again let us repeat. प्लाक्षेर्करूपमयी प्लाक्षेर्करूपमयी शाल्मल इन्दुरूपं शाल्मल इन्दुरूपं द्वीपे भजन्ती द्वीपे भजन्ती कुशनामणिवन्निरूपं कुशनामणिवन्निरूपं क्रौञ्चेऽम्भुरूपमथ क्रौञ्चेऽम्भुरूपमथ वायुमयञ्च शाके वायुमयञ्च शाके त्वां ब्रह्मरूपमयी त्वां ब्रह्मरूपमयी पुष्कर नाम्नि लोकाः पुष्कर नाम्नि लोकाः. Now let us sing line by line slowly. प्लाक्षेर्करूपमयी शाल्मल इन्दुरूपं प्लाक्षेर्करूपमयी शाल्मल इन्दुरूपं द्वीपे भजन्ती कुशनामणिवन्निरूपं द्वीपे भजन्ती कुशनामणिवन्निरूपं क्रौञ्चेऽम्भुरूपमथ वायुमयञ्च शाके क्रौञ्चेऽम्भुरूपमथ वायुमयञ्च शाके क्रौञ्चेऽम्बुरूपमथ वायुमयञ्च शाके त्वां ब्रह्मरूपमयी पुष्कर नाम्नि लोकाः त्वां ब्रह्मरूपमयी पुष्कर नाम्नि लोकाः. Now again let us sing line by line slowly. प्लाक्षेर्करूपमयी शाल्मल इन्दुरूपं प्लाक्षेर्करूपमयी शाल्मल इन्दुरूपं द्वीपे भजन्ती कुशनामणिवन्निरूपं द्वीपे भजन्ती कुशनामणिवन्निरूपं क्रौञ्चेऽम्भुरूपमथ वायुमयञ्च शाके क्रौञ्चेऽम्भुरूपमथ वायुमयञ्च शाके क्रौञ्चेऽम्बुरूपमथ वायुमयञ्च शाके त्वां ब्रह्मरूपमयी पुष्कर नाम्नि लोकाः त्वां ब्रह्मरूपमयी पुष्कर नाम्नि लोकाः. Now let us sing the full sloka slowly. प्लाक्षेर्करूपमयी शाल्मल इन्दुरूपं
द्वीपे भजन्ती कुशनामणि वह्निरूपं क्रौञ्चेऽम्बुरूपमथ वायुमयञ्च शाके त्वां ब्रह्मरूपमयी पुष्कर नाम्नि लोकाः. Again, let us repeat the full sloka slowly. प्लाक्षेर्करूपमयी शाल्मल इन्दुरूपं द्वीपे भजन्ती कुशनामणि वह्निरूपं क्रौञ्चेऽम्बुरूपमथ वायुमयञ्च शाके त्वां ब्रह्मरूपमयी पुष्कर नाम्नि लोकाः. Now let us practice how we should sing in the Parayanams. This version will be little bit faster, okay? प्लाक्षेर्करूपमयि शाल्मल इन्दुरूपं द्वीपे भजन्ति कुशनामणि वह्निरूपं क्रौञ्चेऽम्बुरूपमथ वायुमयञ्च शाके त्वां ब्रह्मरूपमयि पुष्करनाम्नि लोकाः. सर्वत्र गोविन्दनाम संकीर्तनं गोविन्द गोविन्द. गुरुवायूरप्पा चरणम्.